శ్రీ మహాలక్ష్మి సహస్రనామ స్తోత్రం. నామ్నాం సాష్టసహస్రం చ భ్రూపికార్ఘ్యమహామదే మహాలక్ష్మ్యా మహాదేవ్యా భుక్తిముక్త్యర్థసిద్ధయే. గార్గ్యవాచ సనత్కుమారమాసీనం ద్వాదశాదిత్యసన్నిభం అపృచ్ఛన్ యోగినో భక్త్యా యోగీనామర్థసిద్ధయే. సర్వలౌకికకర్మభ్యో విముక్తానాం హితాయ వై భుక్తిముక్తిప్రదం జప్యమనుబ్రూహి దయానిధే. సనత్కుమార భగవన్ సర్వజ్ఞోసి విశేషత ఆస్తిక్యసిద్ధయే నృణాం క్షిప్రధర్మార్థసాధనం. ఇత్యంధి మానవా సర్వే ధనాభావేన కేవలం సిద్ధ్యంధి ధనిన్యోన్యస్య నైవ ధర్మార్థకామన. దారిద్ర్యధ్వంసినీ నామ కేన విద్యా ప్రకీర్తితా కేన వా బ్రహ్మ విద్యా వికేన మృత్యువినాశిని. సర్వాసాం సారభూతైకా విద్యానాం కేన కీర్తితా ప్రత్యక్షసిద్ధిదా బ్రహ్మన్ తమాచక్షుదయానిధే. సనత్కుమారువాచ సాధుపృష్టం మహాభాగ సర్వలోకహితైషిణ మహతామేష ధర్మశ్చ నాన్యేషామితి మే మదీం. బ్రహ్మ విష్ణు మహామహేంద్రాదిమహాంతవి సంప్రోక్తం కథయామ్యద్య లక్ష్మీ నామ సహస్రకం. యస్యోచ్చరణమాత్రేణ దారిద్ర్యాన్ముచ్యతే నరం కిం పునస్తజ్జపాజ్యాభి సర్వేష్టానార్థవాప్నుయాత్. అత సంకల్ప. అస్య శ్రీలక్ష్మ్య దివ్యసహస్రనామస్తోత్రమహామంత్రస్య ఆనందకర్తమశ్చిక్లీదేందిరాసుదాదయే మహాత్మనో మహర్షయ అనుష్టుప్ఛంద విష్ణుమాయాశక్తి మహాలక్ష్మీ పరదేవత శ్రీ మహాలక్ష్మీ ప్రసాదద్వారా సర్వేష్టార్థసిద్ధ్యర్థే జపే వినియోగ. ధ్యానం. పద్మనాభప్రియాం దేవీం పద్మక్షీం పద్మవాసినీం పద్మభద్రాం పద్మహస్తాం వందే పద్మామహర్నిశం. పూర్ణేందువదనాం దివ్యరత్నాభరణభూషితాం వరదాభయహస్తాఢ్యాం ధ్యాయేశ్చంద్రసహోదరీం. ఇచ్ఛారూపాం భగవత సచ్చిదానందరూపిణీం సర్వజ్ఞాం సర్వజననీం విష్ణువక్షస్థలాలయాం దయాళుమనిశం ధ్యాయేత్ సుఖసిద్ధిస్వరూపిణీం. సహస్రనామ స్తోత్ర. నిత్యాగదానందనిత్యానందినీ జనరంజినీ నిత్యప్రకాశినీ చైవ స్వప్రకాశస్వరూపిణీ. మహాలక్ష్మిర్మహాకాళీ మహాకన్యా సరస్వతీ భోగవైభవసంధాత్రీ భక్తానుగ్రహకారిణీ. ఈశావాస్యా మహామాయా మహాదేవీ మహేశ్వరీ హృల్లేఖ పరమాశక్తి మాతృకాబీజరూపిణీ. నిత్యానందా నిత్యబోధానాదినీ జనమోదినీ సత్యప్రత్యయినీ చైవ స్వప్రకాశాత్మరూపిణీ. త్రిపురా భైరవీ విద్యా హంస వాగీశ్వరీ శివా వాగ్దేవీ చ మహారాత్రి కాళరాత్రి త్రిలోచన. భద్రకాళీ కరాళీ చ మహాకాళీ తిలోత్తమ. కాళీ కరాళవక్త్రాంధ కామాక్షి కామదా శుభా. చండికా చండరూపేశ చాముండా చక్రధారిణి. త్రైలోక్యజయినీ దేవీ త్రైలోక్య విజయోత్తమం. సిద్ధలక్ష్మీ క్రియాలక్ష్మీర్మోక్షలక్ష్మీ ప్రసాదిని. ఉమా భగవతీ దుర్గా చాంద్రీ దాక్షాయణీ శివా. ప్రత్యంగిరాధరా వేలా లోకమాతా హరిప్రియా. పార్వతీ పరమాదేవీ బ్రహ్మ విద్యా ప్రదాయిని. అరూపా బహురూపా చ విరూపా విశ్వరూపిణీ. పంచభూతాత్మికా వాణి పంచభూతాత్మికా పరాం. కాళీ మా పంజికా వాగ్మీ హవిప్రత్యధిదేవతా. దేవమాతా సుదేశానాం దేవగర్భాంబికా ధృతీం. సంఖ్యాజాతిక్రియాశక్తి ప్రకృతిర్మోహినీ మహీం. యజ్ఞవిద్యా మహావిద్యా గుహ్యవిద్యా విభావరీ. ज्योतिष्मदी महामाता सर्वमंत्रफलप्रदा
दारिद्र्यत्वंसिनी देवी हृदयग्रन्थिभेदिनी सहस्रादित्यसङ्काशा चन्द्रिका चन्द्ररूपिणी गायत्री सोमसम्भूति सावित्री प्रणवात्मिकां शाङ्करी वैष्णवी ब्राह्मी सर्वदेव नमस्कृतां सेव्य दुर्गा कुबेराक्षी करवीरनिवासिनी जया च विजया चैव जयन्ती चापराजिता उद्दिका कालिका शास्त्री वीणा पुस्तकधारिणी सर्वज्ञशक्ति श्रीशक्तिर्ब्रह्मविष्णुशिवात्मिकाम् ईढा पिङ्गलिका मध्या मृणाली तन्तुरूपिणी यज्ञेशानिप्रदा दीक्षा दक्षिणा सर्वमोहिनी अष्टाङ्गयोगिनी देवी निर्बीजध्यानगोचरां सर्वतीर्थस्थिता शुद्धा सर्वपर्वतवासिनी वेदशास्त्रप्रभा देवी षडङ्गाधिपतक्रमं शिवा धात्री शुभानन्दां यज्ञकर्मस्वरूपिणी प्रतिनी मेनका देवी ब्रह्माणी ब्रह्मचारिणी एकाक्षरपरा तारा भवबन्धविनाशिनी विश्वम्भरा धराधारा निराधाराधिकस्वरा राका कुकुरमावास्या पूर्णिमानुमदीद्युति श्रीनिवाली शिवावश्या वैश्वदेवी पिशङ्गिला पिप्पला च विशालाक्षी रक्षोग्निवृष्टिकारिणी दुष्टविद्राविणी देवी सर्वोपद्रवनाशिनी शारदा शरसन्धाना सर्वशस्त्रस्वरूपिणी युद्धमध्यस्थिता देवी सर्वभूतप्रभञ्जिनी अयुद्धा युद्धरूपा च शान्ता शान्तिस्वरूपिणी गंगा सरस्वती वेणी यमुना नर्मदापगां समुद्रवसनावासा ब्रह्माण्डश्रोणिमेखला पंचवक्त्रा दशभुजा शुद्धस्फटिकसन्निभा रक्तं रक्ता कृष्णा सीता पीता सर्ववर्णादिरीश्वरी कालिका चक्रिका देवी सत्यादुबडुका स्थिता तरुणी वारुणी नारी ज्येष्ठा देवी सुरेश्वरी विश्वम्भरा धरा कर्त्री गणार्गणविभञ्जिनी सन्ध्या रात्रिद्रिवा ज्योत्स्ना कला काष्ठा निमेषिका उर्वी कात्यायनी शुभ्रा संसारार्णवतारिणी कपिला कीलिका अशोकमल्लिका नवमल्लिका देविका नंदिका शांता भंजिका भयभंजिका कौशिकी वैदिकी देवी सौरी रूपाधिकाधिभा दिक्वस्त्रा नववस्त्रा च कन्यका कमलोद्भवा श्री सौम्य लक्षणादीत दुर्गा सूत्र प्रबोधिका श्रद्धा मेधा कृतप्रज्ञा धारणा कांतिरेवजा श्रुतिस्पृतिर्धृतिर्धन्या भूतिरिष्टर्मनीषिणी विरक्तिर्व्यापिनी माया सर्वमाया प्रभञ्जिनी महेन्द्री मंत्रिणी सिंही चेन्द्रजालस्वरूपिणी अवस्थात्रय निर्मुक्ता गुणत्रय विवर्जिता ईषणत्रय निर्मुक्ता सर्वरोग विवर्जिता योगिध्यानन्तगम्या च योगध्यानपरायणा त्रयीशिका विशेषज्ञा वेदान्तज्ञानरूपिणी भारती कमला भाषा पद्मा पद्मावती कृति गौतमी गोमती गौरी ईशाना हंसवासिनी नारायणी प्रभाधारा जाह्नवी शंकरात्मजा चित्रगंधा सुनंदा श्रीर्मानवी मनुसंभव स्तंभिनी क्षोभिणी मारी ब्राह्मणी शत्रुमारिणी मोहिनी द्वेषिणी वीरा घोरा रुद्ररूपिणी रुद्रैकदशनी पुण्या कल्याणी लाभकारिणी देवदुर्गा महादूता स्वप्नदुर्गाष्टभैरवी सूर्यचंद्राग्निरूपा जाग्रहनक्षत्ररूपिणी बिन्दुनादकलातीता बिन्दुनादकलात्मिका दशवायुजयाकारा कला षोडशसंयुतां काश्यपी कमला देवी नाथचक्रनिवासिनी मृढाधारा स्थिरा गुह्या देविका चक्ररूपिणी अविद्या शार्वरी भुञ्जा जम्भासुरनिभर्षिणी श्रीकाया श्रीकला शुभ्रा कर्मनिर्मूलकारिणी आदिलक्ष्मीर्गुणाधारा पंचब्रह्मात्मिका परा
श्रुतिर्बहुमुखावासा सर्वसम्पत्तिरूपिणीं मृतसञ्जीवनी मैत्री कामिनी कामवर्जिता निर्वाणमार्गदा देवी हंसिनी काशिका क्षमा सपर्या गुणिनी भिन्ना निर्गुणा खण्डिता शुभा स्वामिनी वेदिनी शक्या शाम्भरी चक्रधारिणी दण्डिनी मुण्डिनी व्याघ्री शिखरी सोमसम्पदी चिन्तामणिच्छिदानन्द पञ्चबाणाग्रबोधिनी बाणश्रेणी सहस्राक्षी सहस्रभुजपादुकां सन्ध्याबलिस्त्रिसन्ध्याख्या ब्रह्माण्डमणिभूषणां वासवी वारुणी सेना कुलिका मन्द्ररञ्जिनी जितप्राणस्वरूपा च कान्ता काम्यवरप्रदम् मन्दब्राह्मणविद्यार्थानादरूपा हविष्मदीम् आथर्वणि श्रुतिशून्या कल्पनावर्जिता सदी सत्ताजादिप्रमामेया प्रमदी प्राणदागदी अवर्णा पञ्चवर्णा च सर्वदा भुवनेश्वरी त्रैलोक्यमोहिनी विद्या सर्वभर्तृक्षराक्षरा हिरण्यवर्णा हरिणी सर्वोपद्रवनाशिनी कैवल्यपदवीरेखा सूर्यमण्डलसंस्थिता सोममण्डलमध्यस्था वह्निमण्डलसंस्थिता वायुमण्डलमध्यस्था व्योममण्डलसंस्थिता चक्रिका चक्रमध्यस्था चक्रमार्गप्रवर्तिनी कोकिलाकुलचक्रेशा पक्षदी पङ्क्तिपावनी सर्वसिद्धान्तमार्गस्था षट्वर्णावरवर्जिता शररुद्रहरा हन्त्री सर्वसंहारकारिणी पुरुषा पौरुषा तुष्टि सर्वतन्त्रप्रसूदिका अर्थनारीश्वरी देवी सर्वविद्याप्रदायिनी भार्गवी भुषुषी विद्या सर्वोपनिषदास्थिता व्योमकेशाखिलप्राणा पञ्चकोशविलक्षणां पञ्चकोशात्मिका प्रत्यक् पञ्चब्रह्मात्मिका शिवां जगज्जराजनत्री च पञ्चकर्मप्रसूदिका वाग्देव्याभरणाकारा सर्वकाम्यस्थिता स्थिति अष्टादशचतुष्षष्टिपीठिका विद्ययायुतां कालिकाकर्षणा श्यामयक्षिणी किन्नरेश्वरी केतकी मल्लिका शोकवाराही धरणी ध्रुवा नारसिंही महोग्रास्या भक्तानामार्तिनाशिनी अन्तर्बरा स्थिरा लक्ष्मर्जरामरणनाशिनी श्रीरञ्जिता महाकाया सोमसूर्याग्निलोचनाम् अदितिर्देवमाता च अष्टपुत्रा अष्टयोगिनीम् अष्टमकृतिरष्टाष्ट विभ्राज विकृताकृति दुर्भिक्षध्वंसिनी देवी सीता सत्या च रुक्मिणीं ख्यातिजा भार्गवी देवी देवयोनिस्तपस्विनी शाकम्भरी महाशोणा गरुडोपरि संस्थिता सिंहका व्याघ्रका देवी वायुका च महाद्रिका अकारदिक्षकारान्दा सर्वविद्याधिदेवता मन्त्रव्याख्याननिपुणा ज्योतिश्शास्त्रैकलोचन इडा पिङ्गलिका मध्या सुषुम्ना ग्रन्थिभेदिनी कालचक्राश्रयो वेदा कालचक्रस्वरूपिणी वैशारदी मदिश्रेष्ठा वरिष्ठा सर्वदीपिका वैनायकी वरारोहा शोणिवेला भगवली जम्भिनी जृम्भिणी जम्भकारिणी गणकालिका शरणी चक्रिका नन्दा सर्वव्याधिचिकित्सकीं देवकी देवसङ्काशा वारिधि करुणाकरा शर्वरी सर्वसम्पन्ना सर्वपापप्रभञ्जिनी एकमात्रादिमात्रा च त्रिमात्रा च तथा परा अर्थमात्रा परा सूक्ष्मा सूक्ष्मार्थार्थपरा परा एकवीरा विशेषाख्या षष्टिदेवी मनस्विनी नैष्कर्मा निष्कला रोगाज्ञानकर्माधिका गुणां स्वबन्धानन्दसन्तोषा व्योमकारा निरूपितां गद्यपद्यात्मिका वाणी सर्वालङ्कारसंयुता साधुबन्धपदन्यासा सर्वौकौखटिकावली षट्कर्मा कर्कशाकारा सर्वकर्मविवर्जितम् आदित्यवर्णा चापर्णा कामिनी वररूपिणी ब्रह्माणी ब्रह्मसन्धाना वेदवाणीश्वरी शिवां पुराणन्यायमीमांसा धर्मशास्त्रागमश्रुतां सद्यो वेदवती सर्वाहंसी विद्याधिदेवता
विश्वेश्वरी जगद्धात्री विश्वनिर्माणकारिणी वैदिकी वेदरूपा च कालिका कालरूपिणी नारायणी महादेवी सर्वतत्त्वप्रवर्तिनी हिरण्यवर्णरूपा च हिरण्यपदसम्भवा कैवल्यपदवी पुण्या कैवल्यज्ञानरक्षिता ब्रह्मसम्पत्तिरूपा च ब्रह्मसम्पत्तिकारिणी वारुणी वारुणाराध्या सर्वकर्मप्रवर्तिनी एकाक्षरपरा आयुक्ता सर्वदारिद्र्यभञ्जिनी पाशाङ्कुशान्विता दिव्या वीणा व्याख्याक्षसोत्रभर् एकमूर्तिस्त्रयी मूर्तिर्मधुकैढभञ्जिनी साङ्ख्यवती ज्वाला ज्वलन्ती कामरूपिणी जाग्रन्ती सर्वसम्पत्ति सुषुप्तान्यष्टदायिनी कपालिनी महादंष्ट्रा भृगुडी कुटिलानना सर्वावासा सुवासा च बृहत्यष्टिश्च शाक्वरी चन्दो गणप्रतिष्ठा च कल्माषी करुणात्मिका चक्षुष्मती महाघोषा खड्गचर्म धराशिनी शिल्पवैचित्रविद्योदा सर्वतो भद्रवासिनी अचिन्त्यलक्षणाकारा सूत्रभाष्यनिबन्धन सर्ववेदार्थसम्पत्ति सर्वशास्त्रार्थमातृका अकारदीक्षकारान्दा सर्ववर्णकृतस्थला सर्वलक्ष्मी सदानन्दा सारविद्या सदाशिवा सर्वज्ञ सर्वशक्तिश्च खेचरीरूपगोचरिताम् अणिमादिगुणोपेदा पराकाष्ठा परागति हंसयुक्तविमानस्था हंसरूढा शशिप्रभा भवानी वासना शक्तिराकृतिस्थाखिलाखिला तन्द्रकेतुर्विचित्राङ्गी व्योमगङ्गा विनोदिनी वर्षा च वार्षिका चैव ऋग्यजुत्सामरूपिणी महानदी नदी पुण्या गण्या पुण्यगुणप्रिया समाधिगतलभ्यर्था श्रोतव्या स्वप्रियातॄणां नामाक्षरपरा देवी उपसर्गनखाञ्चिता निपातोरुद्वयी जङ्गा मातृका मन्त्ररूपिणी आसीनाय च शयाना च तिष्ठन्ती धावनाधिकां लक्ष्यलक्षणयोगाढ्या तातृभ्यगणनाकृती सैकरूपा नैकरूपा सेन्दुरूपा तथाकृती समासदत्थिताकारा विभक्तिवचनात्मिका स्वाहाकारा स्वथाकारा श्रीपत्यर्थाङ्गनन्दिनीं गम्भीरा गगना गुह्या योनिलिङ्गार्थधारिणीं शेषवासुकि संसेव्या चषारावरवर्णिनीं कारुण्यागारसम्पत्ति कीलकृन्मन्त्रकीलिकां शक्तिबीजात्मिका सर्वमन्त्रेष्टाक्षयकामनाम् आग्नेयी पार्थिव आप्यवायव्या व्योमचेतना अत्यज्ञानात्मिकानन्दां ब्राह्मी ब्रह्मसनातनीम् अविद्यावासना माया प्रकृति सर्वमोहिनी शक्तिर्धारणशक्तिश्चिदच्चिशक्तियोगिनी वक्त्रारुणमहामाया मरीजन्मदमर्दिनी विराट् स्वहा स्वधा शुद्धा निरूपास्ति सुभक्तिकाम् निरूपिता द्वयी विद्या नित्या नित्यस्वरूपिणीं वैराजमार्गसञ्चारा सर्वसत्पददर्शिनीं जालन्धरीं मृढानी च भवानी भवभञ्जिनीं त्रैकालिकज्ञानदन्दुस्त्रिकालज्ञानदायिनीं नादातीता स्मृतिप्रज्ञा धातृरूपा त्रिपुष्करां पराजिता विधानज्ञावे विशेषितगुणात्मिकां हिरण्यकेशिनी हेम ब्रह्मसूत्रविचक्षणाम् असङ्ख्येय परार्थान्धस्वरव्यञ्जनवैखरी मधुजिह्वा मधुमती मधुमासोदया मधु नाथवी च महाभागा मेघगम्भीरनिस्वनां ब्रह्मविष्णुमहेशादिज्ञात व्यार्थविशेषकां नाभौवन्निशिखाकारा ललाटे चन्द्रसन्निभम् भ्रूमध्ये भास्कराकारा सर्वताराकृतिर्कृति कृत्तिकादिभरण्यन्तर्नक्षत्रेष्टार्चितोदयां ग्रहविद्यात्मिका ज्योतिर्ज्योतिर्विन्मतिजीविकां ब्रह्माण्डगर्भिणी बाला सप्तावरणदेवतां वैराजोत्तमसाम्राज्या कुमारकुशलोदया बगला भ्रमराम्भा च
शिवदूती शिवात्मिकं मेरुविद्यादिसंस्थानं काश्मीरपुरवासिनी योगनिद्रा महानिद्रा विनिद्रा राक्षसाश्रितां सुवर्णदा महागंगा पंचाख्य पंचसंपदि सुप्रजाता सुवीराजा सुपोषा सुपदि शिवां सुगृह रक्तबीजान्तहतकन्दर्पजीविकां समुद्रव्योममध्यस्था समभिन्दुसमाश्रयम् सौभाग्यरसजीवादो सारविवेकतृक् त्रिबाल्यादि सुपुष्टांगा भारती भारताश्रितां नादब्रह्ममयी विद्याज्ञानब्रह्ममयी परां ब्रह्मनाडी निरुक्तिश्च ब्रह्मकैवल्यसाधनं कालिकेयमहोदारा वीर्यविक्रमरूपिणीं घटभक्तिशिखावक्त्रा महाकपटतर्पणां महाभूता महातर्पा महासारा महाक्रतु पंचभूत महाग्रासा पंचभूतादिदेवता सर्वप्रमाणा संपत्ति सर्वरोग प्रतिक्रिया ब्रह्मांडादर्पहृव्याप्ता विष्णुवक्षो विभूषणी शांकरी विधिवक्त्रस्था प्रवरावरहेतुकी हेममाला शिखामाला त्रिशिखा पंचमोचनम् सर्वागम सदाचारा मर्यादायादुभञ्जनी पुण्यश्लोकप्रबद्धाढ्या सर्वान्तर्यामी रूपिणीं सामगानसमाराध्या श्रोतकर्णरसायनं जीवलौकैकजीवादुर्भद्रोदारविलोकनं झटित्कोटिरसत्कान्तिस्तरुणी हरिसुन्दरी मीननेत्रा च सेन्द्राक्षी विशालाक्षी सुमङ्गलं सर्वमङ्गलसम्पन्ना साक्षान्मङ्गलदेवता देहहृद्दीपिका दीप्तर्जिह्म पापप्रणाशिनी अर्धचन्द्रोल्लसद्दंशा यज्ञवाणी विलासिनी महादुर्गा महोत्साहा महादेवबलोदया डागिनीढ्य शागिनीढ्य सागिनीढ्य समस्तजुट् निरङ्कुशानादिवन्द्यां षठाधाराधिदेवतां भुवनज्ञानिनी श्रेणी भुवनाकारवल्लरी शाश्वती शाश्वताकारा लोकानुग्रहकारिणीं सारसी मानसी हंसी हंसलोकप्रदायिनीं चिन्मुद्रालङ्कृतकरा कोटिसूर्यसमप्रभां सुखप्राणशिरोरेखानाददृष्टप्रदायिनीं सर्वसाङ्गर्यदोषग्निग्रहोपद्रवनाशिनीं क्षुद्रजन्तुभयग्निजा विषरोगादिभञ्जिनी सदा शान्ता सदा शुद्धा गृहचित्रनिवारिणीं कलिदोषप्रशमनी कोलाहलपुरस्थिता गौरीलाक्षणगी मुख्या जगन्याकृतिवर्जितां माया विद्यामूलभूता वासवी विष्णुचेतनां वादिनी वसुरूपा च वसुरत्ना परिच्छदां चान्दसी चन्द्रहृदया मन्त्रस्वच्छन्दभैरवी वनमाला वैजयन्ती पञ्चदिव्यायुधात्मिकां पीताम्बरमयी चन्दत्कौस्तुभाहरिकामिनी नित्या तथ्य रमा रामा रमणी मृत्युभञ्जिनी ज्येष्ठा काष्ठा धनिष्ठा दाशारङ्गी निर्गुणप्रिया मैत्रेया मित्रविन्दा च शेषकलाशयां वाराणसी वासरदाचार्यवर्तजनस्तुतां जगदुत्पत्तिसंस्थानसंहारत्रयकारणं त्वमेवं विष्णुसर्वस्वं नमस्तेऽस्तु महेश्वरी नमस्ते सर्वलोकानां जननैपुण्यमूर्तये सिद्धलक्ष्मी महाकाली महालक्ष्मी नमोऽस्तुते सद्यो जातादिपञ्चाग्निरूपा पञ्चकपञ्चकं यन्त्रलक्ष्मीर्भवत्यादिराद्या ते नमो नमः सृष्ट्याद्यादिकारणाकारवितते दोषवर्जिते जगल्लक्ष्मी जगन्माता विष्णुपत्नी नमोऽस्तुते नवकोटिमहाशक्तिसमुपास्य पदाम्बुजां कनत्सौवर्णरत्नाक्षी सर्वाभरणभूषिताम् अनन्ता नित्यमखिषी प्रपञ्चेश्वरनायकी अत्युच्छ्रितपथान्धस्था परमव्योमनायकी नागपृष्ठगताराध्या विष्णुलोकविलासिनी वैकुण्ठराजमखिषी श्रीरङ्गनगराश्रितां रङ्गनायकी भूपुत्री कृष्णा वरदवल्लभा कोटिब्रह्मादिसंसेव्यां कोटिरुद्रादिकीर्तिता मातुलङ्गमयं खेलं सौवर्णचषकं तदा
पद्मद्वयं पूर्णकुम्भं क्षीरं च वरदाभये पाशमङ्कुशकं शङ्खं चक्रं शूलं कृपाणिकं धनुर्बाणौ चाक्षमालां चिन्मुद्रामभिबिभ्रतीम् अष्टादशभुजा रश्मिं महाष्टादशपीठगां भूमिनीरादिसंसेव्य स्वामिचित्तानुवर्तिनीं पद्मालया पत्नी पूर्णकुम्भाभिषेचिताम् इंदिरेन्द्राभाक्षी क्षीरसागरकन्यकां भार्गवित्वं स्वतन्त्रैश्चावशीकृतजगत्पदी मङ्गलं मङ्गलानां त्वं देवतानां च देवतां त्वमुत्तमोत्तमानां च त्वं श्रेयः परमामृतं धनधान्याभिवृद्धिश्च सर्वभौमसुखोच्छ्रयम् आन्दोलिकादिसौभाग्यं मत्ते भाति महोदयं पुत्रपौत्राभिवृद्धिश्च विद्याभोगबलादिकम् आयुरारोग्यसम्पत्तिरष्टैश्वर्यं त्वमेव हि पदमेव विभूतिश्च सूक्ष्मतरा गति ब्रह्मेन्द्रादिपदस्थितिम् अव्याहतमहाभाग्यं त्वमेवाक्षोभ्यविक्रमं समन्वयश्च वेदानाम् अविरोधस्त्वमेव हि निःश्रेयसपदप्राप्तिसाधनं फलमेव च श्रीमन्तराजराजाज्ञी श्रीविद्याक्षेमकारिणी श्रीं बीजजप सन्तुष्टा ऐं ह्रीं श्रीं बीजपालिका प्रपत्तिमार्गसुलभा विष्णुप्रथमयङ्करी क्लीङ्कारार्थसावित्री च सौमङ्गल्याधिदेवता श्रीषोडशाक्षरी विद्या श्रीयन्त्रपुरवासिनीं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते पुनः पुनर्नमस्तेऽस्तु साष्टाङ्गमयुतं पुनर्नमस्तेऽस्तु साष्टाङ्गमयुतं पुनः पुनर्नमस्तेऽस्तु साष्टाङ्गमयुतं पुनः। इति श्रीस्कन्धपुराणे सनत्कुमारसंहितायां महालक्ष्मीसहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम्।